नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। भावेति कुसलधम्मे आसेवति वड्ढेति एतायाति भावना। सर्वप्रथम भगवान शास्तायात सादर वन्दना। थौंया गुगु झीगु ध्यानया विषयलय् धर्म प्रवचन स्वंगूगु भाग खः। थ्व विशेष ध्यान भावना पुण्य कार्यस सहभागी जुया बिज्याःपिं सकल श्रद्धावान उपासक उपासिकापिन्त मैत्री कामना दु। गथें तुं हे छलपोलपिं नं भगवान बुद्धं आज्ञा बिया बिज्याःगु थ्व दुःखमय संसारं तरे जुया वनेत एकाइन मार्ग कथं वसपोलं क्यना बिज्याःगु हे ध्यान मार्ग खः वा भावना मार्ग खः। बिना ध्यान भावना थ्व दुःखमय संसारं तरे जुया वनेगु वा पार जुया वनेगु सम्भव मरु धकाः भगवान बुद्धं आज्ञा बिया बिज्याःगु दु। निर्वाणय् गमन वना थ्यंके फु नं मखु। गथें तुं हे गुगु थ्व शील समाधि प्रज्ञा मार्ग बिना नं वने फु नं मखु। अय्‌जुया निर्वाण प्राप्त याना कायेत, थ्व दुःखमय संसारं तरे जुया वनेत झीत एकाइन मार्ग कथं क्यना बिज्याःगु हे गुगु थ्व ध्यान भावना मार्ग खः। सतिपट्ठान सूत्रय् भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्याइ, एकायिनो अयं भिक्खवे मग्गो सत्तानं। भिक्षुपिं, थ्व सत्त्व प्राणीपिन्त विशुद्धिया लागि छगू हे छगू जक हे मार्ग दु। मेगु मार्ग जिं मखना। गुगु सत्तानं विशुद्धिया, सत्त्व प्राणीपिन्त विशुद्धिया लागि, गथें तुं हे दुःख दोमनस्सानं अट्ठंगमाय, थ्व फुक्क दुःख मदय्‌का छ्वय्‌केत, जातिपि दुःखा, जरापि दुःखा, व्याधिपि दुःखो, मरणंपि दुःखं, अप्पियैः संपयोगो दुःखोऽपि विप्पयोगो दुःखो, यम्पिच्छं न लभति तम्पि दुःखं, संकिट्ठेन पञ्चुपादानक्खन्धा दुःखा। भिक्षुपिं, जन्म कायेमाःगु दुःख, जरा जीर्ण जुइमाःगु दुःख, गथें तुं हे व्याधि वा रोगं ग्रस्त जुइकाच्वनेमाःगु दुःख, मृत्यु जुइमाःगु दुःख, मयःपिं नाप हनेमाःगु दुःख, यःपिं नाप बायाच्वनेमाःगु दुःख, संक्षिप्त रूपं धाल धाःसा थ्व पञ्चस्कन्ध धारण यानाच्वनेगु दुःख, थ्व फुक्क दुःखयात अट्ठंगमाय गु मदय्‌का छ्वयेगु निंतिं, थ्व दुःखं पार जुयावनेगु निंतिं शोक परिद्दवानं, नाना प्रकारं झीत शोक सन्ताप दइ, व मदय्‌का छ्वयेगु निंतिं, न्यायस्स अधिगमाय, ज्ञान बुद्धि वृद्धि यायेगु निंतिं, निब्बानस्स सच्छिक्रियाय, निर्वाण प्राप्त याना कायेगु निंतिं छगू हे छगू जक हे मार्ग दु, व छु ले धकाः धायेबलय् सतिपट्ठान ध्यान मार्ग। अय्‌नं भगवान शास्तां सतिपट्ठान सूत्रय् आज्ञा बिया बिज्याःगु दु। यदिदं चत्तारो व प्यंगू ध्यान दु, व छु ले? काये कायानुपस्सी विहरति, शरीर अनुसारं स्वयाः ध्यान च्वनेगु, वेदना अनुसारं स्वयाः ध्यान च्वनेगु, चित्त अनुसारं स्वयाः ध्यान च्वनेगु, धर्म अनुसारं स्वयाः ध्यान च्वनेगु। थ्व प्यंगू ध्यान निर्वाण प्राप्त याना कायेगु निंतिं, दुःखं तरे जुइगु निंतिं, शोक सन्ताप हटे याना छ्वयेगु निंतिं, सत्त्व प्राणीपिन्त विशुद्धिगु निंतिं एकायिनो अयं भिक्खवे मग्ग, भिक्षुपिं छगूया छगू थ्व हे मार्ग जक खः धकाः भगवान शास्तां गुगु थ्व ध्यान भावनाया विषयलय् वसपोलं उपदेश कना बिज्याःगु जुल। आः थौं झी थ्व आनापान सति ध्यान च्वना वनीबलय् अझ गहिरो रूपं झीसं गय् यानाः थ्व ध्यान च्वना वनेगु धकाः जिं थौं थ्व प्रवचनय् छलपोलपिन्त कनेगु जुल। आः ध्यान च्वने न्ह्यः छत्वाःचा थ्व ध्यान निर्देशन कथं छलपोलपिन्त बियाच्वनागु जुल। झीत आः यक्व समय मरु जुयाः जिं संक्षिप्त रूपं ला थ्व ध्यानया विषयलय् छलपोलपिन्त कनेत्यनागु दु ला। सकसिनं ध्यान तयाः होशपूर्वक न्यना बिज्याइ धइगु आशा यानाच्वना। आः म्हिगः झीसं कना कि गुगु कि दक्वसिबय् न्हापां ध्यान च्वनीबलय् निसीदति पल्लङ्कं आबुज्जित्वा ध्यान च्वनेत दक्वसिबय् न्हापां फ्यतुइ माल। फ्यतुनाः मिखा तिसिनाः अनं लिपा खवः ल्हाः क्वय् तयाः, जवः ल्हाः च्वय् तयाः थःगु शरीरयात ल्हाः तप्यंक तयाः अनं लिपा ध्यान च्वनेगु सुरुवात याना बिज्याहुँ धकाः धया। अले गुगु कि थःगु सति, स्मृतियात न्हाय् व म्हुतु व बिचय् च्वंपति थन। अन थाय् लाक स्मृति तयाः वा होश तयाः वइगु आश्वासयात नं होशपूर्वकं स्वयाच्वनेगु, पिहां वनेगु सासयात नं होशपूर्वकं स्वयाच्वनेगु। होशपूर्वकं हे सास दुकायेगु, होशपूर्वकं हे सास पिछ्वयेगु। ला, बिना होशं सासयात दुकायेगु नं मखु, बिना होशं सासयात पिछ्वयेगु नं मखु। सो सतो अस्ससति, सो सतो पस्ससति। अय् स्मृतिपूर्वकं हे पिने च्वंगु सासयात दुकायेगु, स्मृतिपूर्वकं हे दुने च्वंगु सासयात पिछ्वयेगु। ला, थ्व होशपूर्वकं गु थ्व यायेगुत हे योनिसो मनसिकार धकाः नं धाइ। योनिसो मनसिकार धकाः धइगु स्मृति नं दु, ज्ञान नं दु। स्मृति होश तयाच्वनेगु, ज्ञान खंकाच्वनेगु। थ्व निगू नं ज्या ध्यान भावना यायेबलय् मदय्कं मगाः। ज्या ध्यान भावनायात तसकं महत्त्वपूर्ण छगू विशेष गुण छु ले धायेबलय् योनिसो मनसिकार। योनिसो मनसिकारयात विशेष थाय् बियातःगु दु झी ध्यान भावनाय्। ज्या योनिसो मनसिकार धइगु निगू शब्द अन दु, छगू छु ले सति, छगू सम्पजान। सति धइगु होश जुल, सम्पजान धइगु प्रज्ञा जुल। होश नं दयेमा, ज्ञान नं दयेमा, अथे मखुसा प्रज्ञा नं दयेमा। होशं ला सतिं छु याइ ला वाः चाय्काच्वनी। दुहां वइबलय् नं वाः चाय्केगु, पिहां वइबलय् नं वाः चाय्केगु। सतिया ज्या हे छु ले धायेबलय् होश तयाच्वनी, वाः चाय्काच्वनी। ला? थ्व सास दुहां वइबलय्, न्हासं दुहां वइबलय् दुहां वःगु सासयात वाः चाय्काच्वनी। दुने च्वंगु सास पिहां वनीबलय् नं वाः चाय्काच्वनी। दुहां वःसा दुहां वयाच्वन, पिहां वःसा पिहां वनाच्वन धकाः होश तयाच्वनी। अले ज्ञानं प्रज्ञानं छु याःबलय् व होश स्मृतिं वाःचाय्काच्वंगुयात ला गु ज्ञानं छु ले धायेबलय् थुइकाच्वनेगु, खंकाच्वनेगु। उकिया स्वभाव। आः व झी लिपा कनावनी ला। अय्‌जुयाः योनिसो मनसिकार धयागु छु ले धायेबलय् स्मृति नं दु, प्रज्ञा नं दु धाःगु का। व निगू नं झीत ध्यानय् मदय्कं हे मगाः का। थ्व छगू झीत ध्यानयात आयुध समान का। जाउ ला छु झी ज्या यायेपट्टि दु नि, छुं नं ज्या यायेत थःके छुं नं सामान दयेमाल नि। व थें तुं हे ध्यानयात मदय्कं मगाःगु हे छु ले योनिसो मनसिकार। ज्या थ्व योनिसो मनसिकार तसकं महत्त्वपूर्ण जू जुया। थुकियात झीसं विशेष यानाः थः उन्नति वृद्धि याये हे माः। हँ? मदय्कं मगाः। आः गुगु थें यानाः स्मृतिपूर्वक स्वसत्व अस्य सति सास दुकायेबलय् नं होशपूर्वकं दुकायेगु। स्वसत्व पस्स सति सास पिछ्वयेबलय् नं होशपूर्वकं पिछ्वयेगु। थें यानाः दीर्घ समय तक आश्वास प्रश्वासय् स्मृति तयाः, होश तयाः वा वाःचाय्का च्वने फत धाःसा झीगु चित्त बिस्तार बिस्तारं संयमित जुया वइ का। शान्त स्वभाव जुया वइ का। गथे म्हिगः उपमा बिया कि निभाः तुइबलय्, फय् वयाच्वनीबलय् गु चारितिरं धू छरे जुयाच्वनी वा धू ब्वयाच्वनी। व फय् वयाच्वंगु अनुसारं व धू चारितिरं छरे जुइ ब्वयाच्वनीबलय् वा वइ अवस्थाय् व चारितिरं न्यंकनं छचाःखेनं व धू ब्वयाच्वंगु स्वभाव बिस्तार बिस्तारं कम जुजुं जुजुं छु जुइ ले, व धू फुक्क हे बँय् तासे जुइ। धू ब्वइ मखु। व थें तुं हे सासयात होशपूर्वकं दुकायेगु वा सासयात होशपूर्वकं पिछ्वयेगु। थ्व बांलाक क्वातुक याना वने फये धुन ला झीगु थ्व चित्त उखें थुखें आरम्मणय् बाबाँय् जुयाच्वंगु थ्व चित्तयात नाना आरम्मणय् ब्वाँय् जुयाच्वंगु, नाना आरम्मणय् तासे जुयाच्वनीगु, नाना आरम्मणय् भुले जुयाच्वंगु, नाना आरम्मणय् आसक्ति जुयाच्वंगु चित्त बिस्तार बिस्तारं लःया कारणं यानाः धू मब्वसे बँय् तासे जुइ थें तुं झीगु चित्त नं छु जुइ? समाधिगत जुइ। चित्त समाधिगत जुइ। थ्व छकः यानाः निकः यानाः गाःगुपति मखु। कम से कम थ्व सासयात दुकायेगु पिछ्वयेगु, दुकायेगु पिछ्वयेगु थ्व जक 1 हप्ता मयाक यायेमाः। आइत हिं 1 हप्ता यानाः नं मगाः थ्व। दीर्घकालीन तक अभ्यास यायेमाःपति। थ्व छगू जक हे सासयात दुकायेगु पिछ्वयेगु, दुकायेगु पिछ्वयेगु थ्व छगू जक हे हप्तां हप्ता तक अभ्यास यायेमाःपति। ला, अय्‌नं अभ्यास याना वंला एकदम क्वातुइ का। आः झी यक्वसित थौंकन्हय् छु जुयाच्वन धायेबलय् ध्यान नं च्वनेमाःगु जुल, याकनं फल नं कायेमाःगु जुल का। ला, ध्यान च्वंसाथं हे फल माःगु का। अय्‌जूगु कारणं यानाः आः थौंकन्हय् फुक्क हे छु ले धकाः धायेबलय् ध्यान नं आः गुयाः जुयाच्वन धकाः धायेबलय् याकनं फल कायेगु हिसाबं आः ध्यान निर्देशन बीमालाच्वन। तुला याकनं उकिया फल वये माल नि, उकिया रिजल्ट याकनं मवल ला मनूतय्‌सं छु बिचाः याइ ले, थ्व ध्यान च्वना ठीक मनं धाइ। दीर्घकालीन तक अभ्यास यायेमाःगु थ्व ध्यान मनूतय्‌त समय मरु, फुर्सद मरु, टाइम बी मफु, अले छुं समय तक समयलय् ध्यान च्वनाः याकनं उकिया फल वा रिजल्ट काये माःगु का। अय्‌जुयाः आः उकियात ल्वय्‌क आः ध्यान निर्देशन नं बी माःगु का। हला? वापिस यायेत व वालय् दयेमाः धाःथें का। आः झी असार महिनाय् वापी धुन ला, मला, गुबलय् वालय् दइ? गुबलय् वालय् दइ? आश्विन, आश्विन। गुलि महिना, गुलि महिना 4 महिना। कम 4 महिना। 4 महिना तक पियाच्वनेमाः। कार्तिक, मंसिर गन तक पियाच्वनेमाः नि। कार्तिक थ्यंक ला पियाच्वनेमाः। धायेबलय् 3-4 महिना तक ला पियाच्वनेमाः। वापी साय्‌त ला वालय् दइ मखु नि। मला। समय बिते जुइ। व थें तुं हे ध्यानय् नं अथे का। ध्यान च्वनेसाय् झीत फल दइ धइगु मदु। समय बिते जुइ। छाय्‌धाःसा थः ध्यान च्वंगु अभ्यास मगाःनि। थः ध्यान च्वनाच्वंगु तरिका हे सही जुल ला मजुल ला मथूनि। मला, ध्यान जक च्वनाः याकनं फल दयेमाः धयाल फल वइ मखु। दक्वसिबय् न्हापां थः ध्यान च्वंगु तरिका सही जुल कि मजू, व तरिका मिले जुल कि मजू, व अध्ययन यायेमाल। मिले जूसां नं, ध्यान च्वनेगु तरिका सही हे जूसां नं ध्यान च्वनेसाय्‌त ला फल वइ मखु नि, समय बिते जुइच्वनी। अय्‌जुयाः थ्व एकदम ध्यान च्वनीम्ह व्यक्तियाके छु सह यायेगु स्वभाव दयेमाः, सहनशीलता दयेमाः। थ्व छगू ध्यान साधकपिन्के दयेमाःगु गुण का। छु? सह यायेगु। सह यायेमाः। सह यायेगु गुण मदय्‌कं ध्यान च्वने हे फइ मखु। ध्यान साधकयाके दक्वसिबय् न्हापां दयेमाःगु गुण हे छु? सह यायेगु। फल वयेत सह यानाच्वनेगु। फल वये वइ, तर सह यायेगु। सह यायां यायां ध्यान च्वनावने। अय्‌नं सह यायां ध्यान च्वनावनीबलय् अवश्य नं उकिं फल दइ। थौं मवःसा कन्हय्, कन्हय् मवःसा कंस, कंस मवःसा प्यन्हु, प्यन्हु मवःसा न्यान्हु, अनं लिपा 1 हप्ता, 1 हप्ता मवःसा 2 हप्ता, फल वये वइ। छपिं सही तरिकां ध्यान च्वना बिज्याहुँ। ध्यानयात वीर्य दय्‌का बिज्याहुँ, मला, ध्यान च्वनेत, मला, उत्साह दय्‌का बिज्याहुँ। मिले जुइक ध्यान च्वना बिज्याहुँ, अवश्य नं फल वइ। व फल अवश्य नं वइ। पियाच्वने माःगु मदु। ध्यान तरिका मिले जुइ धुन ला व फल वये वइ। ला, अय्‌जुयाः दक्वसिबय् महत्त्वपूर्ण छु ले धकाः धायेबलय् ध्यान च्वनेगु मखु, ध्यान च्वनेगु तरिका सही जुइमाल। ध्यान च्वंगु तरिका सही जुल ला याकनं याकनं फल पावे जुइ। बुँइ ज्या यायेबलय् नं ज्या याये मसःपिन्सं बुँइ ज्या याइबलय् इमित यक्व फल दइ मखु। याकनं नं फल दइ मखु। कृषि कर्मान्तय् वनाः बांलाक सय्‌का सीका काइपिन्सं इमित बुँइ म्वाः, थःगु कःसि हे, बुँइ ज्या याःसां नं थःगु कःसि हे गुगु तरकारी पिना वा मेगु मेगु पिना यक्व फल काये फइ। किसानतय् जन्मजातंनिसें ज्या याःपिन्सं नं गुलिं गुलिं मसियाः ला यक्व फल काये फइ। बुँ दु यक्व, जग्गा यक्व दु, तर उकिं फल काये मफु। गुलिं गुलिं गथे ले धायेबलय् जग्गा नं मरु, जमिन नं मरु, छेँ दय्‌कातःगु कःसि छगू थाय् दु, तर व हे थासय् सही तरिकां सदुपयोग यानाः, मला, अन हे तरकारी दय्‌की, अन हे सिमा पी, अन हे फुक्कं याइ, थःत आवश्यकता पूर्ण याइ, याकनं याकनं फल नं काइ। छाय्? ज्या यायेगु तरिका सही जू। याकनं फल दइ। ध्यान च्वनेगु नं अथे। ध्यान च्वनेवालय् ध्यान जक च्वने धयां यक्व फल दइ मखु। महिना महिना तक वर्षौं बिते जूसां नं ध्यान च्वनेगु तरिका सही मजुल ला उकिया फल धइगु काचाक्क वइ मखु। अय्‌जा सही तरिकाय् माः। आः झी बिस्तारं झीसं वना नि। दक्वसिबय् न्हापां छु धइगु? थ्व ध्यान च्वनेत मला, आः म्हिगः झी कने ल्वःमन। बाहिर वातावरण ध्यानयात तसकं महत्त्वपूर्ण जू। पिनेया वातावरण। थःत बाधा मजुइगु वातावरण जुइमाल। हाःहुस मवःथाय् वातावरण जुइमाल। पिनेया वातावरण शान्त दान्त जुइमाल। दुनेया वातावरण शान्त दान्त जुइमाल। अले जक ध्यान याकनं सफल जुइ। आः झीपिं थ्व ध्यानय् मला गुगु सोसतो व अस्ससति, होशपूर्वकं सास दुकायेगु, सोसतो व पस्ससति, होशपूर्वकं सास पिछ्वयेगु, थुकियात एकदम ध्यान तयाः योनिसो मनसिकारपूर्वक वा गुगु होश तयाः स्मृतिपूर्वकं थुकियात स्वये फत धाःसा, उथें तुं सास दुकाये फत धाःसा, पिछ्वये फत धाःसा, झीगु चित्त जुइ समाधिगत। अले व समाधिगत गुलि गुलि जुया वइ, चित्त गुलि गुलि एकाग्रता जुया वइ, उलि उलि झीसं थ्व सासय् दुने नं अझ नाना प्रकारया भिन्नता खने दया वइ। सासय् दुने नं भिन्नता खने दया वइ। गय् यानाः धइगु, गुलिं सास दीर्घ, गुलिं सास छोटकरी। ला, दीघं वा अस्ससन्तो दीघं अस्ससामीति पजानाति। दीर्घ सास दुहां वइबलय् दीर्घ सास दुहां वयाच्वन धकाः होशपूर्वकं खंकेगु। दीर्घ सास पिहां वनीबलय् नं दीर्घ सास पिहां वनाच्वन धकाः खंकेगु। ह्रस्वं वा अस्ससन्तो ह्रस्वं अस्ससामीति पजानाति। मला, गुकी छोटकरीया सास दुहां वइबलय् छोटकरीया सास दुहां वयाच्वन धकाः खंकेगु। छोटकरीया सास पिहां वनीबलय् छोटकरीया सास पिहां वनाच्वन धकाः झीसं खंकेगु। थ्व छु? सासया भिन्नता का। सास चित्त गुलि गुलि समाधि जुया वइ, चित्त शान्त जुया वइ, थ्व सासय् दुने नं नाना प्रकारया भिन्नता खने दया वइ। सासया भिन्नता, सास फरक जुइगु स्वभाव, सास अलग अलग जुया वइगु स्वभाव, व नं बिस्तार बिस्तारं खने दया वइ। यानाः प्यंगू खने दया वल। अनं लिपा छु खने दया वइ ले धकाः धायेबलय् गुम्ह ध्यान च्वनावनीम्ह व्यक्तियात आः समाधि झन झन वृद्धि यानावनेगु लागि अले वं छु खने दया वइ ले धायेबलय् सब्बकायपटिसंवेदी अस्ससामीति सिक्खति। सब्बकायपटिसंवेदी पस्ससामीति सिक्खति। आः वं गय् यानाः खने दया वइ ले धायेबलय् थ्व आनापानसति सास दुहां वः, सास पिहां वः। दीर्घ सास दुहां वइबलय् नं, दीर्घ सास पिहां वनीबलय् नं, छोटकरीया सास दुहां वइबलय् नं, छोटकरीया सास पिहां वनीबलय् नं एकदम सतर्क सजग जुयाः होश तयाः व ध्यान च्वनावनीबलय् चित्त समाधि जुइ। अझ नं थ्व समाधियात वृद्धि यानावनेत वं छु धाइ, सब्बकायपटिसंवेदीति। सब्बकायपटिसंवेदीति। अय् छु ले दुकाःगु सास शरीरभरि छरे जुयावनीगु इत सिया वइ। न्हाचः तक खँ छु ले दुहां वःगु सास दीर्घ वा छोटकरी धकाः खन। पिहां वःगु सास नं दीर्घ वा छोटकरी धकाः खन। आः अथे मखु। अझ थ्व सासय् दुने भिन्नता खने दया वइ। गय् ले सब्बकायपटिसंवेदीति। थ्व सास दुहां वइबलय्, थ्व शरीरं दुहां वनीबलय् सास दुहां वन, दुहां वनेबलय् थ्व शरीर भरि छरे जुया वंगु खनी। सब्ब काय पटिसंवेदी धाःगु व का। शरीर भरि छरे जुया वनी। व नं खंकी। अले शरीर भरि छरे जुयाच्वंगु व सास, मला, हाकनं व फुक्कं छपाय् छजि जुयाः थ्व न्हासं पिहां वइपति नं खंकी। सब्ब काय पटिसंवेदी अस्ससिस्सामीति सिक्खति, सब्ब काय पटिसंवेदीति पस्ससिस्सामीति सिक्खति। पूरा दुहां वःगु सास पूरा शरीर भरि फैले जुया वनीगु नं खंक्यू। पूरा शरीर भरि फैले जुयाच्वंगु सास हाकनं छपाय् छजि जुयाः थ्व न्हासं पिहां वइगु नं खंक्यू। याना याना वनीबलय् छु जुइ ले धकाः धायेबलय् अझ नं झीगु चित्त समाधिगत जुइ। मेथाय् मेगु आरम्मणय् वनेत अवस्था हे दइ मखु। थ्व चित्त नाना आरम्मणय् भुले जुइत अवस्था दइ हे मखु। हँ? रूपया ल्यूल्यू ब्वाँय् जुइत, शब्दया ल्यूल्यू ब्वाँय् जुइत, गन्ध सुगन्ध ल्यूल्यू ब्वाँय् जुइत, रसया ल्यूल्यू ब्वाँय् जुइत, स्पर्शया ल्यूल्यू ब्वाँय् जुयाच्वनेत अवस्था हे मरु। बांलाक ध्यान च्वनाः समाधिगत जुयावनीबलय् व फुक्कं स्वयाच्वनीबलय् झीत अन ला यक्व ज्या दु। व ज्या दु जुयाः पिने अन म्वाःम्वाः मरुगु ला बिचाः यायेत झीत अवस्था हे मरु। गुलि गुलि ध्यान बल्लाना वइ, गुलि गुलि ध्यान बांलाना वइ, गुलि गुलि ध्यान बांलाना ला बल्लाना थ्व चित्त समाधिगत जुइ, उलि झीत दुनेगु स्वये फया वइ का। स्वये फया वइ का। मन मेथाय् ब्वाँय् वनी मखु, दुने फुक्कं स्वये फया वइ का। याना स्वस्वं स्वस्वं अले छु जुइ ले? पस्सं भयं काय संखारं अस्ससिस्सामीति सिक्खति। व थें तुं हे पस्सं भयं काय संखारं पस्ससिस्सामीति सिक्खति। गु व सास ला सासयात दुकाइबलय् व दुहां वनाः शरीर भरि छरे जुयावनी। व एकदम शान्त प्रणीत कथं व अनुभव जुयावइ। एकदम प्रणीत कथं अनुभव जुयावइ। शान्त व प्रशब्द कथं अनुभव जुयावइ। व थें तुं हे गु व सास, दुने च्वंगु सास पिहां वनीबलय् नं ला एकदम प्रणीत कथं अनुभव जुयावइ, प्रशब्द कथं दयावइ। व अनुभव जुइबलय् एकदम शान्त स्वभाव दइ। व थें तुं हे गुगु प्रशब्द कथं दयावइ, हलुक स्वभाव दयावइ। अय्‌नं बिस्तार बिस्तारं वनीबलय् झीगु चित्त समाधिगत जुइ। चित्त छु जुइ? समाधिगत जुइ। थ्व समाधि ला गुलि गुलि थ्व समाधि जुयावइ, उलि उलि झीगु ध्यान बल्लाना वइ। ध्यान बल्लाना वइबलय् झीत ध्यान पाबय् जुइ। गय् यानाः ध्यान पाबय् जुइ? वितक्क, विचार, पीति, सुख, एकाग्रता। थ्व फुक्क ध्यान अंगत झीके वृद्धि जुयावइ। गुलि गुलि समाधि बल्लाना वइ, उलि उलि ध्यान अंग वृद्धि जुयावइ। खः ला? वितक्क नं दयावइ, विचार नं दयावइ, पीति नं दयावइ, सुख नं दयावइ, एकाग्रता नं दयावइ। हँ? अय्‌नं ध्यान अंगत दयावइबलय् इत बिस्तार बिस्तारं अले ध्यान प्राप्त जुयावइ। आनापान सति ध्यान, आः ध्यान प्राप्त जुइ। थ्व फुक्कं पुरा हे दत धाःसा इत प्रथम ध्यानय् वइ। आः ध्यान छगू छगू लेभलय् वइ। वितक्क नं दु, विचार नं दु, पीति नं दु, सुख नं दु, एकाग्रता नं दु, थ्व फुक्कं दइबलय् इत प्रथम ध्यान दयावइ। वितक्क मरया अनं लिपा, वितक्क विचार मरये धुंकाः अनं लिपा द्वितीय ध्यानय् वइ, तृतीय ध्यानय् वइ, चतुर्थ ध्यानय् वइ, पञ्चम ध्यानय् वइ, अभिधर्म कथं स्वःसा, सूत्र कथं स्वःसा चतुर्थ ध्यान तक वइ, अय्‌नं ध्यान प्राप्त जुइ इत। ध्यान लाभ जुइ। अब थ्व ध्यानय् नं, थ्व समाधिइ नं छगू छगू स्तर दु। क्षणिक समाधि, उपचार समाधि, अर्पणा समाधि धकाः समाधिइ नं छगू छगू तह पुलावनी का। ला, चित्त शान्त दान्त जुइबलय् ला, चित्त समाधिगत जुइ। व समाधि क्षणिकया समाधि नं जुइ, व क्षणिक समाधित बिस्तार बिस्तारं वृद्धि यानावनीबलय् उपचार समाधिलय् वइ। उपचार समाधि नं अझ वृद्धि यानावइबलय् अर्पणा समाधि। अर्पणा समाधि धइगु प्रथम ध्यान पावे जुल धाःगु। अर्पणा समाधि तक वल ला झीत छु ध्यान लाभ जुल। अले अथे प्रथम ध्यान, द्वितीय ध्यान, तृतीय ध्यान, चतुर्थ ध्यान कन थ्व नं ध्यान झी वृद्धि यानावने माल। अभिधर्मय् नं झी थ्व दु, मला। झी रूपावचर ध्यान थ्व हे खः। चित्त परमार्थय् झीसं थ्व झी ब्वने धुन, हँ? व हे ध्यान झीत पावे जुइ। आः थौं छलपोलपिन्त थनंनिसें कन्टिन्यू छु ले धायेबलय् गुगु अवस्थाय् झीत समाधि पावे जुइ। ध्यान च्वच्वं च्वं समाधि दयावइ। प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ ध्यान प्राप्त मजूसां नं कम से कम समाधि ला दइ। ला ध्यान च्वनीबलय् झीत समाधि दइ। ध्यान लाभ मजूसां छुं खँ मरु, समाधि दइ। ध्यान लाभ जुयाः समाधि च्वनाः झन हे जिल, तर वं पावे मजूसां नं कम से कम ध्यान च्वच्वं च्वच्वं चित्त समाधि जुइ। थ्व चित्त समाधि च्वनाः बांलाक ध्यान तयाः बिज्याहुँ। थ्व हे समाधि जूगु चित्तय् च्वनाः हे आः छु याये माल धाःसा विपश्यना वने माल। थ्व हे समाधिया चित्तय् च्वनाः, थ्व समाधिया चित्तय् च्वनाः, आः चित्त एकदम आकुल व्याकुल जुइगु स्वभाव नं मन्त, मला, चञ्चल जुइगु स्वभाव नं मन्त, ला मन एकदम हलुका जुयाच्वन, एकदम रिल्याक्स, मन एकदम एकाग्रता जुयाच्वन। अब एकाग्रता जुयाच्वनेगु अवस्थाय् बिस्तारं झी छु विपश्यनाय् दुहां वने। आः बिस्तारं विपश्यनाय् वने। गय् यानाः विपश्यनाय् वने? प्यंगू तरिकां विपश्यनाय् वने ज्यू। काये कायानुपश्य विहरति। काय अनुसारं स्वयेगु विपश्यना ग्वःगु दु, प्यंगू दु। काय अनुसारं स्वयेगुयात कायानुपश्यना धाइ। वेदना अनुसारं स्वयेगुयात वेदनानुपश्यना धाइ। चित्त अनुसारं स्वयेगुयात चित्तानुपश्यना धाइ। धर्म अनुसारं स्वयेगुयात धम्मानुपश्यना धाइ। आः सतिपट्ठानय् प्रवेश जुइत झीत प्यंगू लँपु दु। व गन च्वनाः वनेमाः? समाधि जूगु चित्तय् च्वनाः, एकाग्रता जूगु चित्तय् च्वनाः, व थें तुं हे गुगु संयमित जुयाच्वंगु, गुगु चित्तय् च्वनाः छु याः वने? विपश्यना दुहां वने। गन दुहां वने ज्यू? कायानुपश्यना नं दुहां वने ज्यू, वेदनानुपश्यना नं दुहां वने ज्यू, चित्तानुपश्यना नं दुहां वने ज्यू, धम्मानुपश्यना नं दुहां वने ज्यू। व थें तुं हे थ्व छसिंकलंनिसें अथे दुहां वने धइगु नं मरु। सय्‌केत जक झी कायानुपश्यना, वेदनानुपश्यना, चित्तानुपश्यना, धम्मानुपश्यना धकाः व छगू क्रमबद्ध रूपं अन सय्‌के माः खः। परियति शिक्षा कथं ज्ञान गुण कायेत व खः, तर ध्यान भावना प्र्याक्टिकल कथं ला प्रायोगिक कथं ध्यान च्वनीबलय् का आः जि कायानुपश्यना विपश्यना च्वनेत्यल। आः जि कायानुपश्यना क्वचाल, जि वेदनानुपश्यना विपश्यना ध्यान च्वनेत्यल। आः वेदना नं सिधल, आः जि चित्तानुपश्यना विपश्यना ध्यान च्वनेत्यल धकाः व ध्यान च्वनेत्यल धकाः यानाच्वने फु चिज मखु। ला। आः आनापानसति ध्यान च्वनाः सासयात होशपूर्वकं दुकायेगु पिछ्वयेगु, दुकायेगु पिछ्वयेगु, दुकायेगु पिछ्वयेगु यानाः ध्यान च्वच्वं च्वच्वं समाधिगत जुइ धुन ला। व समाधिगत जूगु चित्तय् आः छपिन्त छु आरम्मण वल, उकियात स्वयाबिज्याहुँ। छसिंकलंनिसें स्वये माःगु मरु। छसिंकलंनिसें स्वये माःगु मरु। आः ध्यान च्वना च्वच्वं च्वच्वं विपश्यनाया छु आरम्मण वइ धइगु सुनां हे धाये फइ मखु। ला, शरीरया सम्बन्ध वल धाःसा कायानुपश्यना कथं यायेगु। आः शरीर सम्बन्ध छुं हे मवल धाःसा खालि वेदना जक, संवेदना जक वयाच्वन धाःसा वेदनानुपस्सना यायेगु। व संवेदनायात वेदनानुपस्सना यायेगु। आः वेदनानुपस्सना मखु, मला, थ्व चित्त जक झीत, थ्व चित्त उखें थुखें जुयाच्वंगु खना, नाना प्रकारया चित्त झीके उत्पन्न जुयाच्वंगु खनी। राग चित्त उत्पन्न जुयाच्वंगु खनी, द्वेष चित्त उत्पन्न जुयाच्वंगु खनी, मोह चित्त उत्पन्न जुयाच्वंगु खनी। ला, नाना प्रकारया चित्त दु। सतिपट्ठानय् गुलि 16 वटा दु थ्व चित्त। अले व नाना प्रकारया चित्त उत्पन्न जुयावनीबलय् व नाना प्रकारया चित्तयात हे, सरी, स्वयेगु। व छु धाइ? चित्तानुपस्सना व। अनं लिपा कायानुपस्सना नं मव, वेदनानुपस्सना नं मव, चित्तानुपस्सना नं मव, आरम्मण मव, ध्यान च्वनाच्वंगु मव। तर व छु ले धायेबलय् धम्मानुपस्सनालय् दुगु नाना प्रकारया धर्मत वल। गथे वय् ले? ध्यानयात बाधा याइपिं शत्रुपिं न्याम्ह दु नि। सुपिं इपिं? कामछन्द, व्यापाद, थीनमिद्ध, उद्धच्च, विचिकिच्छा। थुपिं वल धकाः धाःसा ध्यान च्वच्वं च्वच्वं थुपिं वय्, बाधा याये वइ इमिसं। अला, बाधा याये वइ। छाय् धाःसा ध्यानय् शत्रुपिं इपिं सा। ध्यान भंग यायेत, ध्यान विनाश याना छ्वयेत, ला ध्यान मच्वंकेत, ला झीत बाधा याये वइ, सुनां याः वइ? कामछन्द रूपी शत्रु, व्यापाद रूपी शत्रु, मार थुपिं, धर्मया मारपिं थुपिं का। ला शत्रुपिं नं इपिं, मारपिं नं इपिं। इपिं वयाः झीत बाधा याः वइ। आः सास दुकयाच्वना, पिचुयाच्वना, ला सोसतो अष्टसत्ति, होशपूर्वकं सास दुकयाच्वना, होशपूर्वकं सास पिछ्वयाच्वना धकाः ध्यान च्वच्वं, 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 च्वच्वं पलख जाये धुन ला छु वल? कामछन्द वयाः बाधा याः वइ। पलख जाये धुंकाः व्यापाद वयाः बाधा याः वइ। पलख जाये धुंकाः थीनमिद्ध वइ। का ध्यान च्वने गात गात छ दँ, च्यान्हुसे च्वने धुंकल, व स्याः थ्व स्याः मदये धुंकल। ला उलिमछि स्याकाः छाय् ध्यान च्वनाच्वन? दँ, दँ। सुनां थौं वइ थ्व? थीनमिद्धं वयाः थौं वइ। का आम शरीर हलचल या, तुति झलंकी, मला, थय् या, अय् या धकाः छु कामछन्दं वयाः, छु, थीनमिद्ध चैतसिकं वयाः धाः वइ। वं वयाः धाः वइ। अले वं धाःगु खँ न्यन धकाः धाःसा का जि हे मजिल, तुति अपाय्सकं स्याःगु खःसा ला तुति आः झलंके माल धकाः वं झलंकाः ध्यान भंग जुल। ध्यान भंग जुल। अय्सा ध्यान भंग याये मखु कि कामछन्द वल धाःसा कामछन्द वल धकाः खंके माल। व्यापाद वलसा व्यापाद वल धकाः खंके माल। थीनमिद्ध वल धाःसा थीनमिद्ध वल धकाः खंके माल। उद्धच्च कुकुच्च वल धाःसा उद्धच्च कुकुच्च वल धकाः खंके माल। विचिकिच्छा वःसा विचिकिच्छा वल धकाः खंके माल। थ्व फुक्कं खंकेगु छु? धम्मानुपस्सना। धम्मानुपस्सना। हँ? पञ्च नीवरण। धम्मानुपस्सनालय् दक्वसिबय् न्हापां वइगु छु ले? नीवरण पब्ब। नीवरण पब्ब। यानाः नं स्वये ज्यू। पञ्चस्कन्ध कथं नं स्वये ज्यू, नाम रूप धर्म कथं नं स्वये ज्यू। हला? थ्व न्ह्याबलें नं हरेक क्षण क्षणय् नाम धर्म नं वयाच्वनी, रूप धर्म नं वयाच्वनी। नाम धर्म नं उत्पन्न जुयाच्वनी, रूप धर्म नं उत्पन्न जुयाच्वनी। नाम रूप धर्म थिति नं जुयाच्वनी, नाम रूप धर्म भंग नं जुयाच्वनी। हरेक क्षण क्षणय् नाम रूप धर्म उप्पाद थिति भंग, उप्पाद थिति भंग याना जुयाच्वनी। धम्मानुपस्सना थ्व। अय्जुयाः आः झी ध्यान च्वनीबलय् छपिं म्हिगः तक जिं ध्यान तयो, छपिन्त च्वने सये धुंकल जि। गन तक जिं ध्यान स्यने धुन? सोसतो अस्ससति, होशपूर्वकं हे सास दुकाये। सोसतो व पस्ससति, होशपूर्वकं हे सास पिछ्वये। होशपूर्वकं सास दुकाये, होशपूर्वकं सास पिछ्वये। बिना होशं सास दुकाये नं मखु, बिना होशं सास पिछ्वये नं मखु। थथे यानाः समाधि, ध्यान च्वच्वं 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 समाधि जुइ। समाधि जुइबलय् आः छपिन्त मानव बिचाया संवेदना वइ। नाना प्रकारं छपिन्त संवेदना वइ। ला, छ्यं स्याः, त्वःति स्याः, ल्हाः स्याः, जँ स्याः, व स्याः, थ्व स्याः मदय्क थ्व शरीरय् छ्यनंनिसें पाल्तलय् तक नाना प्रकारया संवेदना उत्पन्न जुइ। व संवेदना गन गन उत्पन्न जुइ खः, अन अन वाःछाय्काच्वनी। संवेदना गन गन वइ, अन अन वाःछाय्काच्वनी। छ्यनय् वइ, छ्यनय् वःसा छ्यनय् संवेदनायात वाःचाय्केगु। ख्वालय् वःसा ख्वालय् संवेदनायात वाःचाय्काच्वनेगु। घाँटिइ वःसा घाँटिया संवेदनायात वाःचाय्काच्वनेगु। प्वाथय् वःसा प्वाथय् संवेदनायात वाःचाय्काच्वनेगु। ल्हातय् वःसा ल्हातय् वःगु संवेदनायात वाःचाय्काच्वनेगु। तुतिइ वःसा तुतिया संवेदनायात वाःचाय्काच्वनेगु। गन गन संवेदना उत्पन्न जुइ, गथे गथे संवेदना उत्पन्न जुइ, व फुक्कयात नं होश तयाच्वनेगु। एकदम होश तयाच्वनेगु। होश तयाच्वनेगु। गन गन संवेदना उत्पन्न जुइ, अन अन होश तयाच्वनेगु। गन गन संवेदना उत्पन्न जुइ, अन अन होश तयाच्वनेगु। गुगु आः संवेदनायात होश तयेबलय् सास दुकयाच्वना, पिछुयाच्वना, दुकयाच्वना, पिछुयाच्वना धकाः व ध्यान च्वने फइ मखु। आनापानसति रोके जुइ। आनापानसति रोके यानाः आः छु पुरा हे छु याउ, आः संवेदनायात स्वयेगु। आनापानसति आः रोके जुयाच्वंगु दु। सास दुकाय् पिछुय्, दुकाय् पिछुय् रोके जुयाच्वंगु दु। आः गन वल? पुरा हे आः संवेदनायात स्वयाच्वंगु दु। संवेदना। छ्यनय् जुइगु संवेदना, म्हय् जुइगु संवेदना, प्वाथय् जुइगु संवेदना, ल्हातिइ जुइगु संवेदना, तुतिइ जुइगु संवेदना, गन गन संवेदना उत्पन्न जुइ, अन अन व संवेदनायात तसकं रिल्याक्सं च्वना उकेत होश तयाः स्वयाच्वने। गथे सासयात स्वयाच्वं थें तुं। आः सासयात स्वयेगु सट्टा संवेदनायात स्वयाच्वं। संवेदना मवतले स्वयाच्वं छु सास। सासयात गय् यानाः स्वयाच्वनेगु? सास दुहां वःसा दुहां वयाच्वन धकाः होशपूर्वकं स्वल। सास पिहां वःसा पिहां वन धकाः सासयात स्वयाच्वन। होशपूर्वकं सासयात स्वयाच्वन। बिना होशं सासयात दुकाउ नं मखु, बिना होशं सासयात पिछ्वउ नं मखु। बस सजग सतर्क जुयाः सासयात स्वये। जबरजस्ती सासयात दुकाउ नं मरु, जबरजस्ती सासयात पिछ्वउ नं मखु। का जिं सास ल्हायेतिल धकाः दुकाउ नं मखु, का जिं सास पिछ्वये माल धकाः पिछ्वउ नं मखु। गथे सास वः अथे स्वयाच्वन, गथे सास पिहां वः खः अथे स्वयाच्वन। उकेत छुं हे प्रतिक्रिया याः मरु। सासया ज्यायात रियाक्सन याः मरु। दुहां वः सासयात नं रियाक्सन मयाः, पिहां वः सासयात नं रियाक्सन मयाः। थ्व आश्वास प्रश्वास, सास दुहां वइ पिहां वइ धइगु छु अटोमेटिकं जुयाच्वन। झीगु ज्या छु ले, ध्यान साधकया ज्या छु ले, थ्व अटोमेटिकं जुयाच्वंगु थुइत झीसं नियन्त्रणय् मतसे व गुगु कि होशपूर्वकं थ्व दुहां वः पिहां वः जक झीसं स्वयेगु। उकेत छुं हे प्रतिक्रिया याः मरु। अथे थ्व संवेदनायात नं छ्यनय् वःगु संवेदना, जँय् वःगु संवेदना, प्वाथय् वःगु संवेदना, ल्हातुतिइ वःगु संवेदना, यथाय् न्ह्यागु हे तरिकां संवेदना वयेमा, व संवेदनायात स्वयेगु। गथे होशपूर्वकं सास दुका थें तुं, होशपूर्वकं सास पिछ्वः थें तुं हे संवेदनायात नं होशपूर्वकं स्वयेगु। स्मृतिपूर्वकं स्वयेगु, योनिसो मनस्कारपूर्वकं स्वयेगु, एकदम सजग व सतर्क जुयाः स्वयेगु। यच्छि न्ह्यागु संवेदना वा उकेत प्रतिक्रिया मयाः। आइत संवेदना स्वयेगु, संवेदना स्वयेगु। थ्व गुलि नं थ्व संवेदनायात स्वयाः आइत प्रतिक्रिया मयाः। उकें नं चित्त समाधिगत जुइ। थुकेत छु धाइ? वेदनानुपस्सना धाइ। तर पूर्ण रूपं वेदनानुपस्सना मजूनि। पूर्ण रूपं वेदनानुपस्सना मजूनि, पूर्ण रूपं विपस्सना नं मजूनि। थ्व ला खालि छु, गथे गथे वेदना वइ, अथे अथे स्वया जक च्वनागु जुल। थुकिं छु जुइ? थ्व विपस्सना मजूनि थन। थन पूर्ण रूपं विपस्सना जू मखु, विपस्सना जुइत छगू आधारक बने जुल। उकिं नं छु जुइ? चित्त समाधि जुइ। वःवःगु संवेदनायात स्वयाच्वनेगु ला, रियाक्सन मयासें वा प्रतिक्रिया मयासें वःवःगु संवेदनायात स्वयाच्वनेबलय् छु जुइ? चित्त समाधि जुइ। चित्त समाधि। आः गय् यानाः संवेदना स्वयेगु? तुति स्याःसा तुति स्यानाच्वन, तुति स्यानाच्वन धकाः खंकेगु। तुति स्यानाच्वन, तुति स्यानाच्वन। जँ स्याःसा जँ स्यानाच्वन, जँ स्यानाच्वन, जँ स्यानाच्वन। ल्हाः स्याःसा ल्हाः स्यानाच्वन, ल्हाः स्यानाच्वन। घाँटि स्याःसा घाँटि स्यानाच्वन, छ्यं स्याःसा छ्यं स्यानाच्वन, छ्यं स्यानाच्वन। गथे गथे थ्व शरीरभरि संवेदना थःत वइ, अथे अथे स्वयेगु। व निकः, स्वकः, पिकः, न्याकः व संवेदनायात स्वयाच्वनीबलय् व संवेदना अथें मदयावइ। तुति स्याःगु स्वयाच्वनीबलय् तुति स्याः, तुति स्याः, तुति स्याः, तुति स्याः धकाः व गुगु संवेदना स्वयाच्वनीबलय् पलख जुयाः 1-2 मिनेट वने धुन ला व तुति स्याःगु मदयावइ। जब तुति स्याःगु मदयावनी, बांलाक ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ। जब तुति स्याःगु मदयावनी, हाकनं ठ्याक्क रिटर्न वयेमाल। गन रिटर्न वयेगु? आश्वास प्रश्वासय् वयेगु। तुति स्याःगु मदय्‌साथं संवेदना वल, संवेदना मदय्‌साथं मेगु फिलिङ मवः, संवेदना मवय्‌साथं हाकनं गन वयेगु? हाकनं रिटर्न वयेगु। गन वयेगु? आश्वास प्रश्वास। आः वेदनानुपस्सना नं क्वचाल। संवेदनायात अन स्वःगु क्वचाल। हाकनं रिटर्न वल गन? हाकनं आनापानसति वयेगु। आश्वास प्रश्वास, आश्वास प्रश्वास। होशपूर्वकं सास दुकायेगु, होशपूर्वकं सास पिछ्वयेगु। होशपूर्वकं सास दुकायेगु, होशपूर्वकं सास पिछ्वयेगु। अय्‌यानाः ध्यान च्वंच्वं, च्वंच्वं, च्वंच्वं अचानकं छु वल का? मन पिने ब्वाँय् वनी। ध्यान च्वनाच्वं आनापानसति, ला? आरम्भन छु आनापानसति। ध्यान च्वनाच्वं सास दुकया पिछ्वया, दुकया पिछ्वया वा होशपूर्वकं सास दुकया च्वना, होशपूर्वकं सास पिछ्वया च्वना धकाः न्ह्याक्व होश तयाच्वंसां नं अचानकं छु मन ब्वाँय् वनी। मन ब्वाँय् वनी। नाना प्रकारं चित्त उत्पन्न जुइ झीत। यानाच्वने, थथे यानाः झी फिटनाच्वने, ल्हाः, थ्व ल्हाः संके मास्ति वल का वइ। ल्हाः संके मास्ति वलसा, ल्हाः संके मास्ति वल, ल्हाः संके मास्ति वल। संकेगु मखु है, मनं मनं जक धायेगु। ल्हाः संके मास्ति वल धकाः वःसा, थ्व ल्हाः संके मास्ति वल। ल्हाः संके मास्ति वल, ल्हाः संके मास्ति वल, ल्हाः ल्ह्वने मास्ति वल, ल्हाः ल्ह्वने मास्ति वल, ल्हाः ल्ह्वने मास्ति वल। ला? तुति स्याना वःगु दु, वेदनानुपस्सना खने धुंकल। अनं लिपा चित्तं छु धाइ ले, थ्व तुति झलंके मास्ति वल। थ्व तुति भचा संके मास्ति वल। उखे थुखे तये मास्ति वल। मला। तुति उखे थुखे तये मास्ति वल, ल्हाः उखे थुखे तये मास्ति वल, दने मास्ति वल, वने वने मास्ति वल, फिते मास्ति वल, द्यने मास्ति वल, टोइलेट वने मास्ति वल, ला, ख्वाः स्यू वने मास्ति वल, ला, उखें थुखें जुइ मास्ति वल, थ्व फुक्क छु? व याये माल, थ्व याये माल, थथे जुइ माल, अथे जुइ माल, थुकथं जुइ माल, उकथं जुइ माल, थ्व धाःगु छु ले? फुक्क चित्त, चित्त, चित्त। हरेक छिन छिनय् थ्व चित्त उत्पन्न जुयाच्वनी। थ्व ल्हाः थन दुया उखे थुखे संके माल, थन थ्व ल्हाःयात अन यंके माल, अन च्वंगु ल्हाः थन यंके माल, थन च्वंगु ल्हाः क्वय् तये माल, क्वय् च्वंगु ल्हाः च्वय् तये माल। थ्व फुक्कं छु? चित्त। थ्व फुक्कं छु? चित्त। हरेक छिन छिनय् थ्व चित्त उत्पन्न जुयाच्वनी। हरेक छिन छिनय् थ्व चित्त परिवर्तन जुयाच्वनी। छिन छिनय् थ्व चित्त उत्पन्न जुयाच्वनी। नाना प्रकारं थ्व चित्त उत्पन्न जुयाच्वनी। 1 सेकेन्ड भित्र लाखौं करोडौं चित्त उत्पन्न जुइ धकाः अभिधर्मय् क्यनातःगु दु। 1 सेकेन्ड भित्रय् उलिमछि चित्त उत्पन्न जुइ। थःम्हं गुलि तक स्वये फु का उलि तक स्वये। 1 सेकेन्ड भित्रय् छपिन्सं लाखौं मखु, हजारौं नं स्वये फइ मखु, हजारौं मखु, 100 नं स्वये फइ मखु, 100 नं मखु, 50 नं स्वये फइ मखु, 50 नं मखु, 10 तक स्वये फइ ला मफइ ला तिनि। गुलि स्वये फु का उलि स्वये। गुलि स्वये फु का उलि। थ्व 1 सेकेन्ड भित्रय् गुलि? सायद 10 हे स्वये फइ मखु, 5 तक हे स्वये फइ ला मफइ ला तिनि। मला। गुलि स्वये फु का उलि स्वये। हरेक क्षण क्षणय् थ्व चित्त उत्पन्न जुयाच्वनी। दँ दनाच्वंम्हय्सित फ्यतु धाइ, फ्यतुम्हय्सित द्यँ धाइ, द्यंम्हय्सित दँ धकाः धाइ, फुक्कं चित्तं धाइ। फुक्कं चित्त। दनेगु धइगु नं चित्त, फ्यतुइगु धइगु नं चित्त, जुइगु धइगु नं चित्त, ख्वाःसुलीगु धइगु नं चित्त, नयेमाल धइगु नं चित्त, त्वनेमाल धइगु नं चित्त, स्वयेमाल धइगु नं चित्त, न्यनेमाल धइगु नं चित्त, गन्ध सुगन्ध वल धइगु नं चित्त, स्पर्श कायेमाल धइगु नं चित्त। हला, फुक्कं चित्त। व यायेमाल, थ्व यायेमाल, थथे जुइमाल, अथे जुइमाल, थुकथं जुइमाल, उकथं जुइमाल, फुक्क चित्त। थ्व गुगु क्षण क्षणय् उत्पन्न जुइगु थ्व चित्तयात स्वयाच्वनेगु धइगु छु? चित्तानुपस्सना। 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 गुबलय् हरेक क्षण क्षणय् चित्त जुइ। राग चित्त उत्पन्न जुइ, द्वेष चित्त उत्पन्न जुइ, मोह चित्त उत्पन्न जुइ। क्षण क्षणय् थ्व चित्त परिवर्तन जुयाच्वनी। क्षण क्षणय् थ्व चित्त मेव मेव वयाच्वनी। हरेक क्षण क्षणय् उत्पन्न जुइगु चित्तयात होशपूर्वकं स्वयाच्वनेगु। सजग जुयाः सतर्क जुयाः स्वयाच्वनेगु। यच्छि न्ह्यागु चित्त उत्पन्न जुइ, छुं आपत्ति मरु। मभिंगु चित्त नं वइ, भिंगु चित्त नं वइ। बांमलाःगु चित्त नं वइ, बांमलाःगु चित्त नं वइ। छुं आपत्ति मरु। ध्यान च्वन धायेवं बांमलाःगु चित्त उत्पन्न जुइ मखु धइगु मरु। ध्यान च्वंसां नं बांमलाःगु चित्त उत्पन्न जुइ। चित्त उत्पन्न जूसा जुल का, छुं खँ मरु। जुइ का। चित्तया स्वभाव हे छु ले, नाना प्रकारया चित्त उत्पन्न जुइ। झीत छुं आपत्ति मरु व। तर झीगु ज्या छु ले, ध्यान साधकया ज्या छु ले, भिंगु चित्त उत्पन्न जूसा भिंगु चित्त उत्पन्न जुल धकाः खंकेगु, मभिंगु चित्त उत्पन्न जुल धाःसा मभिंगु चित्त उत्पन्न जुल धकाः खंकेगु। भिंगु वःसां ठिक्क, मभिंगु वःसां ठिक्क। छुं आपत्ति दु ला? मरु नि। ध्यान च्वन धायेवं मभिंगु चित्त उत्पन्न जुइ धइगु खँ हे मखु। ध्यान च्वन धायेवं पाप चेतना मवइ धइगु खँ हे मखु। वइ वइ। पाप चेतना नं वइ, मभिंगु चित्त नं वइ, अकुशल चित्त नं वइ, फुक्क चित्त वइ। अय्‌जुयाः ध्यान च्वन धायेवं व फुक्कं मरइ मखु धाःगु वइ। अय्‌जुयाः ला चित्तानुपस्सनालय् गुलि दु? 16 वटा चित्त क्यनातःगु दु नि। सराग चित्त, वीतराग चित्त, सदोष चित्त, वीतदोष चित्त, समोह चित्त, वीतमोह चित्त ला नाना प्रकारं चित्तया बारे कन। अब ध्यान च्वनेबलय् वये वइसः। या जि ध्यान च्वना जितः राग चित्त उत्पन्न जुल धकाः बर्बाद जुल धकाः धयाच्वने माःगु मरु। जि ध्यान च्वनाच्वनाम्ह जितः द्वेष चित्त उत्पन्न जुल, ओहो, जितः ला बर्बाद हे जुल, जिगु ध्यान स्यन, भंग जुल, जि ध्यान च्वना छुं हे फाइदा मरु। बिचाः यायेमाःगु हे मरु। द्वेष चित्त वये वइ। वये माःसा। थःके द्वेष चित्त दये दनिसा मरया वंगु ला खः हे मखु नि। ध्यान छकः निकः च्वन धायेवं द्वेष चित्त मरया ला वनी मखु। द्वेष चित्त, द्वेष दये दनि थःके। दुने ला जाय्‌क दनि। हला, लोभ नं उतिकं दनि, द्वेष नं उतिकं दनि, मोह नं उतिकं दनि। हला, व ला दये दनि नि। आ, दुगु चिज ला वये वइ नि। मखु हे। मन जाय्‌क उयाव ला भरिभर नं जुयाच्वने धुंकूगु ला क्लेश ला दये दनि। अय्‌जुयाः फुक्कं वइ। फुक्कं वइ। अय्‌जुयाः नाना प्रकारया चित्त उत्पन्न जुइ। व चित्त छु छु चित्त उत्पन्न जुइगु खः, उकियात होशपूर्वकं स्वये। एकदम सतर्क जुयाः स्वयेगु, सजग जुयाः स्वयेगु, स्मृतिपूर्वकं स्वयेगु योनिसो मनसिकार। थ्व स्वयेगुयात हे छु धाइ? चित्तानुपस्सना। चित्तानुपस्सना। चित्तानुपस्सनाले भिं भिंगु जक चित्त वइ मखु, मभिंगु चित्त नं व हे वइ। ला, अय्‌जुयाः भिंगु चित्त वल धकाः अन खुसि जुयाः तितिं नं मखु, मभिंगु चित्त वल धकाः दुःख ताय्‌काः च्वनेगु नं मखु। मभिंगु चित्त नं उतिकं हे वइ, भिंगु चित्त नं उतिकं वइ। कुशल सहगत चित्त नं उतिकं वइ, अकुशल सहगत चित्त नं उतिकं वइ। चित्तया स्वभाव हे अथे सा। अय्‌जुयाः छुं आपत्ति मरु। मभिंगु चित्त उत्पन्न जुल धकाः छुं हे धन्य काये मखु। ध्यान च्वनाः ध्यान स्यं मखु व। ध्यान भंग जू नं मखु। ध्यान मिलय् मजू नं मखु। मिलय् जू। व हे वइ सा। धन्य काये म्वाः। वइ। तं नं वइ, राग नं वइ, फुक्कं वइ। व सवाल का। तर वइबलय् छु याये माल? वल धकाः खंके माल। उलि जक हे का। तं वःसा तं वल। लोभ वःसा लोभ वल। वा राग वःसा राग वल। तृष्णा वःसा तृष्णा वल। वल धकाः छुं आपत्ति मरु, वःसा वल का। छुं खँ मरु। व हे वइसा, छपिन्सं न्ह्याक्व वये मते धाःसां व हे वइ। छाय् वइ? छपिंके दनि व। मनय् दुने ला दये दनि नि। लोभ नं दु, द्वेष नं दु, मोह नं दु। ध्यान च्वन धायेवं मरया वं मखु नि। बिहारय् वनाच्वनागु खः, धर्मकर्म यानाच्वनागु खः, पुण्य यानाच्वनागु खः, ध्यानय् नं लगे जूगु खः। लोभ ला हटे मजूनि नि। द्वेष नं हटे मजूनि, मोह नं हटे मजूनि चिज वइ वइ। अब वयां छु याउ? वल धयां ख्वयेगु ला? जितः राग चित्त, जि ध्यान च्वना हे जितः राग चित्त उत्पन्न जुल। जि ध्यान उलिमछि च्वना हे जिके द्वेष चित्त उत्पन्न जुल। जि उलिमछि ध्यान च्वना हे जिके मोह वल धकाः, लोभ द्वेष मोह वल धकाः ध्यान च्वच्वं च्वच्वं छु याउ? ख्वयेगु ला? कि दुःख तायेगु ला? कि पश्चाताप जुइगु ला? जि ध्यान च्वना थथे जुल, अय् जुल धकाः मखु नि। ध्यान साधकया ज्या छु ले? छु उत्पन्न जुल, इत स्वयेगु, खंकेगु। ला, थुकियात छु ले? चित्तानुपस्सना धाइ। चित्तानुपस्सना। धम्मानुपस्सना छु धइगु जुइ? कामछन्द वःसा कामछन्दयात होश तयाः स्वयेगु, व्यापाद वःसा व्यापादयात होश तयाः स्वयेगु, थीनमिद्ध वःसा थीनमिद्धयात होश तयाः स्वयेगु, उद्धच्च कुक्कुच्च वःसा उद्धच्च कुक्कुच्चयात होश तयाः स्वयेगु, विचिकिच्छा वःसा विचिकिच्छायात स्मृतिपूर्वकं स्वयेगु, होशपूर्वकं स्वयेगु, वाःचाय्‌काः च्वनेगु। थुकियात छु धाइ? धम्मानुपस्सना। धम्मानुपस्सना। अले कायानुपस्सना छु ले? कायानुपस्सना धकाः धइपति आनापान सति नं कायानुपस्सना हे खः। अनं लिपा थ्व गुगु झीगु थ्व शरीर चलन जुइ, नाना प्रकार जुइ। हला? वनीबलय् वनाच्वना, वनीबलय् वनाच्वना, दनीबलय् दनाच्वना, दीबलय् दिनाच्वना, फितीबलय् फितनाच्वना, दिनीबलय् दिनाच्वना। थ्व फुक्कं वाःचाय्‌केगु छु? कायानुपस्सना। कायानुपस्सना। शरीर हरेक चलन जुयाच्वनी। हला? हरेक अवस्थाय् चलन। थ्व इरियापथ ला दनीबलय् नं जुइ, मला। गच्छन्तो वा गच्छामीति पजानाति, स्थितो वा स्थितोमीति पजानाति, निसिन्नो वा निसिन्नोमीति पजानाति, सयानो वा सयानोमीति पजानाति। वनीबलय् वनाच्वना, दिनाच्वनीबलय् दिनाच्वना, फितीबलय् फितनाच्वना, दिनीबलय् दिनाच्वना धकाः वाःचाय्‌केगु कायानुपस्सना। आः फितनाच्वनीबलय् आनापान सति ध्यान च्वच्वं च्वच्वं झीत नाना प्रकारया ला गुकी चित्तानुपस्सना कने धुन, वेदनानुपस्सना कने धुन, धम्मानुपस्सना कने धुन, गुकी फितना आनापान सति ध्यान च्वनाच्वंपति थ्व शरीर चलन जुया वइ। ला, थ्व शरीर चलन जुया वइ, थन अन यनेमाल, थ्व ल्हाः छगू जक जुइ, थन अन यंकल, थन अन यंकल, व यंकल, थ्व फुक्कं छु? इरियापथं लिपा वइ छु? चतुसम्पजन्य ध्यान। चतुसम्पजन्य ध्यान धइगु शरीर हरेक अवस्थाय् गथे गथे अंग चलन जुइगु खः, ल्हाःतुति सनिगु खः, जँ सनिगु खः, थ्व शरीर गय् गय् यानाः थ्व अंग चलन जुइ, व फुक्कसित होश तयाच्वनेगुत छु धाइ? चतुसम्पजन्य ध्यान, सम्पजान ध्यान, सम्पजान ध्यान थ्व। थ्व छु ले? कायानुपस्सना। अय्‌जुयाः झी थ्व उपदेश न्यना बिज्यानाच्वंपिन्सं आनापान सति ध्यान च्वच्वं च्वच्वं हे कायानुपस्सना नं अन हे वइ। आनापान सति ध्यान च्वच्वं च्वच्वं हे संवेदना नं अन हे वइ। आनापान सति ध्यान च्वच्वं च्वच्वं चित्तानुपस्सना नं अन हे वइ। आनापान सति ध्यान च्वच्वं च्वच्वं धम्मानुपस्सना नं अन हे वइ। अलग झी का जि कायानुपस्सना याये त्यल, का जि वेदनानुपस्सना याये त्यल धकाः अय् यानाः ध्यान च्वने फइ मखु। विपस्सना ध्यान च्वनेगु धइगु अय् यानाः च्वनेगु पति मखु कि आनापान सति ध्यान च्वच्वं च्वच्वं हे विपस्सना याःगु खः। आनापान सति ध्यान च्वच्वं च्वच्वं हे थःत छु वइ? विपस्सना धइगु, विपस्सनायात प्यंगू द हे दु, छु ले? विपस्सनाय् दुहां वनेगु माध्यम प्यंगू दु। कायानुपस्सना, वेदनानुपस्सना, चित्तानुपस्सना, धम्मानुपस्सना। न्ह्यागु तरिकां दुहां वन नं ज्यू। व वये वइ, आनापान सति ध्यान च्वनाच्वने वइ। नाना प्रकारया चित्त उत्पन्न जूसा वइत स्वयेगु खःसा चित्तानुपस्सना। नाना प्रकारं संवेदना उत्पन्न जुइ, संवेदनायात स्वयेगु खःसा वेदनानुपस्सना। नाना प्रकारं थ्व शरीर अंग चलन जुयाच्वनी, उकियात बांलाक वाःचायेकेगु खःसा कायानुपस्सना। हला? व थें तुं हे आनापान सति ध्यान च्वनेबलय् नाना प्रकारया धर्मया वयाच्वनी, नीवरण वयाच्वनी, नामरूप वयाच्वनी, चतुरार्य सत्य धर्म वयाच्वनी, सप्त बोज्जंग वयाच्वनी, आर्य अष्टांगिक मार्ग वयाच्वनी, व फुक्कं धम्मानुपस्सना। छु वल, उकियात स्वयेगु। छु वल, उकियात स्वयेगु। हला? छु वल, उकियात स्वयेगु। तर थ्व फुक्कं याःसां नं विपस्सनाय् मथ्यंनि। कायानुपस्सना, काय अनुसारं स्वःसां नं, वेदना अनुसारं स्वःसां नं, चित्त अनुसारं स्वःसां नं, धर्म अनुसारं स्वःसां नं पूर्ण रूपं विपस्सनाय् मथ्यंनि। पूर्ण रूपं विपस्सना अन वंकेत अझ मेगु प्यंगू छु, अझ स्टेप दनि का। का आः झी पलख ध्यान च्वने। का सकसिनं छकः साधुकार बिया बिज्याहुँ। साधु, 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 साधु। का, आः थुलि झी ध्यान निर्देशन ब्यूगु जुल थ्व। आः सकलें ध्यान च्वनेत ध्यान मुद्रालय् आसनय् च्वना बिज्याहुँ। ध्यान आसनय् च्वना बिज्याहुँ। बांलाक मुलः थिना फ्यतुना बिज्याहुँ। सकसियां मिखा तिसिना बिज्याहुँ। खवः ल्हाः च्वय्, जवः ल्हाः च्वय् तया थेना, हैं? खवः ल्हाः क्वय्, जवः ल्हाः च्वय् तया सिद्ध तया बिज्याहुँ थेना। थःगु शरीरयात तप्यंक तया बिज्याहुँ। म्हिगः नं जिं कने धुन, निषीदति पल्लङ्कं आपूजित्वा। मुलः थिना फ्यतुयु। उजुं कायं, शरीरयात तप्यंक तया बिज्याहुँ। उजुं कायं पणिधाय, शरीरयात तप्यंक तया बिज्याहुँ। परिमुखं सतिं उपट्ठपेत्वा, सतियात, स्मृतियात, होशयात न्हासं क्वय्, म्हुतुं च्वय्, अन थाय् लाक न्ह्यःने तयाबिज्याहुँ। आः बिस्तारं होशपूर्वकं सासयात स्वयेगु। होशपूर्वकं सास दुकाये, होशपूर्वकं सास पिछ्वये। स्मृतिपूर्वकं हे सासयात दुकाये, स्मृतिपूर्वकं हे सासयात पिछ्वये। गुगु अवस्थाय् नं बिना होशं सासयात दुमकाये, बिना होशं सासयात पिमछ्वये। होश तयाः हे सासयात दुकाये, होश तयाः हे सासयात पिछ्वये। शोषतो व अस्य सति। होशपूर्वकं हे सास दुकाये। शोषतो व पस्ससति। होशपूर्वकं हे सास पिछ्वये। होशं हे सास दुकाये, होशं हे सास पिछ्वये। सास दुकायेबलय् नं होश तयाच्वनी, सास पिछ्वयेबलय् नं होश तयाच्वनी। होश मदय्कं जिं गबलय् नं सासयात दुकाये नं मखु, सासयात पिछ्वये नं मखु। शोषतो व अस्य सति। शोषतो व पस्ससति। शोषतो व अस्य सति। शोषतो व पस्ससति। पूरा हे सासयात होश तयाः ध्यान च्वंबी। झीगु ध्यान पूरा हे सास नाप सम्बन्ध जुयाच्वं। होश तयाः हे सास दुकाये, होश तयाः हे सास पिछ्वये। दीघं वा अस्य सन्तो, दीघं अस्य सामीति पजानाति। ध्यान च्वनाः चित्त समाधि जुयावनीबलय् बिस्तारं स्वयाबिज्याहुँ। सासय् भिन्नता, सासय् फरक स्वभाव, अलग अलगगु सास वइ। दीर्घगु सास दुहां वइबलय् दीर्घगु सास दुहां वयाच्वन धकाः खंकेगु। दीघं वा पस्स सन्तो, दीघं पस्स सामीति पजानाति। दीर्घगु सास पिहां वंसा दीर्घगु सास पिहां वयाच्वन धकाः खंकेगु। दीर्घगु सास दुकायेबलय् नं दीर्घगु सास दुहां वयाच्वन धकाः खंकेगु। दीर्घगु सास पिहां वनीबलय् नं दीर्घगु सास पिहां वनाच्वन धकाः खंकेगु। ह्रस्सं वा अस्स सन्तो, ह्रस्सं अस्स सामीति पजानाति। छोटकरीगु सास दुहां वइबलय् छोटकरीगु सास दुहां वयाच्वन धकाः खंकेगु। ह्रस्सं वा पस्स सन्तो, ह्रस्सं पस्स सामीति पजानाति। छोटकरीगु सास पिहां वनीबलय् छोटकरीगु सास हे पिहां वनाच्वन धकाः खंकेगु। Sabbakāyapaṭisaṃvedī assasissāmīti sikkhati। पुरा शरीरभरि सास छरे जुया वंसा, पुरा शरीरभरि सास छरे वयाच्वन धकाः खंकेगु। Sabbakāyapaṭisaṃvedī phassasissāmīti sikkhati। शरीरभरि दुगु सास छपाय् छजि जुयाः न्हासं पिहां वइगु खःसा उकियात नं बांलाक होशपूर्वक वाःचाय्‌के। सास दुहां वःसां नं शरीरभरि फैले जुयावन खंकेगु। सास पिहां वंसां नं शरीरभरि च्वंगु सास मुनाः पिहां वःगु नं खंकेगु। दुहां वःगु सास शरीरभरि फैले जुयावन खंकेगु। पिहां वःगु सास नं शरीरभरि मुनाः वयाः पिहां वनेगु नं खंकेगु। पस्सं भयं कायसंखार अस्सामीति सिक्खति। सास धुकायेबलय् पुरा हे शरीर शान्त जुयावनी, प्रणीत जुयावनी, हलुक जुयावंसा सास धुकायेबलय् शरीर, पुरा शरीर हलुक जुयावन। प्रशब्दि उत्पन्न जुल, प्रसन्न उत्पन्न जुल धकाः खंकेगु। सास पिछ्वयेबलय् नं पुरा हे शरीर शान्त जुयावनीगु स्वभाव, प्रणीत जुयावनीगु स्वभाव, हलुक जुयावनीगु स्वभाव खंसा शरीर, पुरा हे शरीर हलुक जुयाः सास पिहां वन। सास पिहां वंसां नं पुरा शरीर हलुक जुयाः सास पिहां वन। सास दुहां वःसां नं पुरा शरीर हे हलुक जुयाः सास दुहां वल। दुहां वःगु सास स्वयेबलय् नं शरीर एकदम शान्त, प्रणीत, हलुक जुइगु नं खंकेगु। सास पिहां वनेबलय् नं थःगु शरीर हलुक जूगु, शान्त जूगु, प्रणीत जूगु खंकेगु। गथे खः अथे खंकेगु। पस्सं भयं कायसंखारं अस्ससिस्सामीति सिक्खति। सास धुकायेबलय् पुरा हे शरीर हलुक जुयावंसा शरीर हलुक जुयावन धकाः खंकेगु। सास पिछ्वयेबलय् नं पुरा हे शरीर हलुकपन जूसा, प्रणीत जूसा, हलुक प्रसन्न जूगु, प्रशब्दि जूगु खः धकाः होश तयाः स्वयेगु। आः समाधिगत जुयाच्वंगु चित्तय् बिस्तार बिस्तारं झी विपश्यनाय् दुहां वनी। गय् यानाः विपश्यनाय् दुहां वनी? काय अनुसारं स्वयेगु अवस्थाय् कायानुपस्सना जुइ। संवेदनायात अनुसारं स्वःवनीबलय् वेदनानुपस्सना जुइ। चित्त अनुसारं स्वःवनीबलय् चित्तानुपस्सना जुइ। धर्म अनुसारं स्वःवनीबलय् धम्मानुपस्सना जुइ। छपिन्त आः छु अनुभव जू, व अनुसारं प्यंगू स्मृति प्रस्थानय् दुहां वनी। दक्वसिबय् न्हापां थःत काय अनुसारं अनुभव जुया वःसा, काय चलन जुइगु स्वभाव थःत सियावल धाःसा, हँ? गु थ्व ल्हाः सनीगु, पति सनीगु, तुति सनीगु, जँ सनीगु, थ्व शरीर छुं नं छु हलचल जुयाच्वंसा, व फुक्कसित खंकाः व अनुसारं ध्यान च्वने बिज्याउ। फुक्क शरीरय् गथे गथे हलचल जुइ, गथे गथे थ्व चलन जुइ, फुक्क होश तयाः स्वयाच्वने। कायानुपस्सना अन जुइ। आनापानसति ध्यान च्वंच्वं आश्वास प्रश्वासयात केन्द्रबिन्दु यानाः ध्यान च्वंच्वं नाना प्रकारया संवेदना उत्पन्न जुइ। व संवेदनायात सजग जुयाः, सतर्क जुयाः होशपूर्वकं स्वयाच्वने। कथु स्याःसा कथु स्यानाच्वन, कथु स्यानाच्वन, कथु स्यानाच्वन, कथु स्यानाच्वन धकाः खंकेगु। जँ स्याःसा जँ स्यानाच्वन, जँ स्यानाच्वन, जँ स्यानाच्वन, जँ स्यानाच्वन, जँ स्यानाच्वन धकाः खंकेगु। तुति स्याःसा तुति स्यानाच्वन, तुति स्यानाच्वन, तुति स्यानाच्वन, तुति स्यानाच्वन धकाः खंकेगु। पति स्याःसा पति स्यानाच्वन, पति स्यानाच्वन, पति स्यानाच्वन, पति स्यानाच्वन धकाः खंकेगु। पुलि स्याःसा पुलि स्यानाच्वन, पुलि स्यानाच्वन, पुलि स्यानाच्वन, पुलि स्यानाच्वन, पुलि स्यानाच्वन धकाः खंकेगु। छ्यं स्याःसा छ्यं स्यानाच्वन, छ्यं स्यानाच्वन, न्हाय्पं स्याःसा न्हाय्पं स्यानाच्वन, न्हाय्पं स्यानाच्वन, न्हाय्पं स्यानाच्वन। ल्हाः स्यानाच्वंसा ल्हाः स्यानाच्वन, ल्हाः स्यानाच्वन, ल्हाः स्यानाच्वन। गन गन संवेदना उत्पन्न जुइ, अन अन पुरा हे होश तयाः स्वयाच्वने। पुरा हे होश तयाः स्वयाच्वने। आनापानसति ध्यान च्वंच्वं मन उखें थुखें ब्वाँय् जुयाच्वनी। चित्त न्ह्याबलें उत्पन्न जुयाच्वनी। ल्हाः संके मास्ति वःसा ल्हाः संके मास्ति वल, ल्हाः संके मास्ति वल, ल्हाः संके मास्ति वल। स्वये मास्ति वःसा स्वये मास्ति वल, स्वये मास्ति वल, स्वये मास्ति वल, स्वये मास्ति वल। दने मास्ति वःसा दने मास्ति वल, दने मास्ति वल, दने मास्ति वल। तुति झलंके मास्ति वःसा तुति झलंके मास्ति वल, तुति झलंके मास्ति वल, तुति झलंके मास्ति वल। गथे गथे चित्त उत्पन्न जुइ, अथे अथे व चित्तयात स्वयाच्वने। छु छु चित्त उत्पन्न जुल, व चित्तयात बांलाक स्वयाच्वने। सराग चित्त उत्पन्न जूसा सराग चित्त उत्पन्न जुल धकाः वाः चाय्काच्वने। वीतराग चित्त उत्पन्न जूसा वीतराग चित्त उत्पन्न जुल धकाः खंकेगु। सदोष चित्त उत्पन्न जूसा सदोष चित्त उत्पन्न जुल धकाः खंकेगु। समूह चित्त उत्पन्न जूसा समूह चित्त उत्पन्न जुल खंकेगु। गथे गथे चित्त उत्पन्न जुइ, छु छु चित्त उत्पन्न जुइ, अथे अथे खंकाच्वनेगु। प्रतिक्रिया मयायेगु। न्हिच्छि न्ह्यागु चित्त उत्पन्न जुइमा प्रतिक्रिया मयायेगु। प्रतिक्रिया मयायेगु। साधुकार बियाबिज्याहुँ। साधु, साधु, साधु। साधु, साधु, साधु। का, ध्यान च्वनाच्वंपिं दःसा मिखा चाय्‌का बिज्याहुँ, सकसिनं साधुकार बियाबिज्याहुँ। साधु, साधु। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं, सब्बे देवा अनुमोदन्तु, सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं, सब्बे सत्ता अनुमोदन्तु, सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं, सब्बे भूता अनुमोदन्तु, सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। म्हिगःया ध्यान जक गाः। खः, म्हिगःया घण्टा दु जि। छगू जक दःसां गाः। छपिन्त 1 घण्टाया लागि हजुर। सो सतो अस्ससति, सो सतो पस्ससति धाःगु पति। व छगू हे झीत गाः का। पुरा हे गु सासयात ध्यान तयाः होशपूर्वकं सास दुकायेगु, होशपूर्वकं सास बिचयेगु, होशपूर्वकं सास दुकायेगु, होशपूर्वकं। 1 घण्टायात उलि गाः। मेगु छुं हे याये म्वाः। व छगू हे गाः 1 घण्टायात। हजुर। थ्व मेगु छुं हे म्वाः। मेगु छुं हे म्वाः, थ्व हे 1 घण्टायात गाः। उलि हे क्वातुक याये फुसां गात। व हे क्वातुक याये। थ्व 1 घण्टा मखु, 1 महिना तक याःसां मगाः। 1 घण्टा ला छु? 1 महिना तक यायेमाः थ्व। 1 महिना अझ मगाःसा 3 महिना तक यायेमाः। थ्व छगू जक, छगू जक थ्व। अभ्यास याः। न्हिं न्हिं अभ्यास याः। न्हिं न्हिं अभ्यास। थ्व छगू जक। थ्व ला? ज्यू। अनं लिपा अले हाकनं कनावनी। थ्व 1 घण्टा, 2 घण्टा, 1 हप्ता, 2 हप्ता थ्व तक अभ्यास याये धुन ला। सुइत याकनं थ्व क्याच याये फइ धाये मफु नि। अय्‌जुया छन्हुया खँ मखु, निन्हुया खँ मखु, 1 हप्ताया खँ मखु, 2 हप्ताया खँ मखु कि सुनां याकनं थ्व सासयात होश तये फइ, हला, थ्व सासयात चाइ। होशपूर्वकं सास दुकायेगु, होशपूर्वकं सास बिचयेगु सुइत चाइ। थ्व 1 घण्टाया खँ नं मखु, 2 घण्टाया खँ नं मखु, छन्हुया नं मखु, निन्हुया नं मखु, 1 हप्ता। गबलय् तक चाइ मखु, अबलय् तक याये मानि का। गबलय् तक चाइ मखु, अबलय् तक याये मानि। थ्व सास दुहां वइ नं चाय्‌के मानि, पिहां वइ नं चाय्‌के मानि। हजुर। थ्व छगू जक हे गबलय् तक चाइ मखु, अबलय् तक याये मानि। थ्व ला च्वय् थाहां वनेत वनी चाय्‌के माल का। हजुर, हजुर। आ, व हे मचाय्‌कं आ वयां गय् यानाः थाहां वनी उले। मला। खः। जब दुहां वःगु सासयात हे चाय्‌के मफुनि, जब दुहां व पिहां वःगु सासयात चाय्‌के मफुनि, वयां गय् याना च्वये थाउनि? का जितः धयाबिज्याहुँ सा। गय् याना थाउनि सा धयाबिज्याहुँ सा। जब अ बांलाक च्वये मफुनि, आ, इ, उ, इ, ई याना गय् याना च्वयेगु? खः भन्ते, थुल। खः भन्ते। 1 घण्टाया प्याकेज, 2 घण्टाया प्याकेज, छन्हु प्याकेज, निन्हु प्याकेज, वया प्याकेज हे मरु थ्व। ध्यानयात प्याकेज हे मरु सा। ओहो, न्हिं न्हिं अभ्यास यायेत छगू निर्देशन दइ। ओ किसिमं दइ। न्हिं न्हिं अभ्यास यायेत छगू निर्देशन। छगू ठ्याक्क थ्व या धइगु दत कि वसकं वसकं मन्यंसे न्हिं न्हिं याइपिं दु नि। दइपिन्त चाहिँ वसकं वसकं न्यनेगु मयासें आः भन्तेया थुके फलो याये धइगु विचार। थ्व हे। जि कना वनेत्यना, बांलाक थुइका बिज्याहुँ, हँ। हजुर, हजुर। न्हिं न्हिं, न्हिं वये ध्यान जुइ म्वाः सो। न्हिं न्हिं वये ध्यान जुल ला, न्हिं न्हिं उलि हे ध्यान जुयाच्वनी। अन थाहां वने फइ हे मखु सा। जुयाच्वं वये नि सा। आः ध्यान जुयाच्वं वये नि। अय्‌जुया आम प्याकेजया खँ हे ल्हाये मते। प्याकेज जुल ला न्हिं न्हिं उलि जक हे जुयाच्वनी। अन च्वये थाहां वने फइ मखु सा। थ्व प्याकेज धइगु संकल्प हे मिले मजू। अभ्यास माल का ला भन्ते। अय्‌जुया बांलाक ध्यान तया न्यनाबिउ। आम हला व प्याकेज धइगु पति व गुगु थ्व वयाच्वंगु दु नि ध्यानया व आम प्याकेज धइगु गुगु संकल्प दु नि, व हे सही तरिका मखु का, व हे मिले मजू। हजुर। अय्‌जुया यायेमाःगु छु धाःसा, अय्‌जुया बांलाक थुइका बिज्याहुँ। गबलय् तक थ्व सासयात थःम्हं होश तये फइ मखु, अबलय् तक यायेमाः। 1 घण्टा यायेगु ला, 2 घण्टा यायेगु ला, 3 घण्टा यायेगु ला, 5 घण्टा यायेगु ला, न्हिच्छि यायेगु ला, 1 हप्ता तक ला यायेगु ला, गुबलय् तक याये मानि का। गुबलय् तक चाइ मखु, उबलय् तक यायेगु का। व हे का प्याकेज। का व छगू प्याकेज का, प्याकेज हिसाबं धायेगु। गबलय् तक सासयात थःम्हं चाय्‌के फइ मखु, वा चाय्‌के फइ मखु, उबलय् तक थ्व ध्यान च्वनेमाः, व छगू प्याकेज का। व 1 घण्टाया, 2 घण्टाया, 3 घण्टाया खँ हे मखु का, 1 नम्बर। जब सासयात बांलाक वा चाय्‌के फइ, मला, दुहां वःगु सासयात नं खंके फइ, पिहां वःगु सासयात नं खंके फइ, होश तये फइ। दुहां वःगु सासयात नं होश तये फत, पिहां वःगु सासयात नं होश तये फत, थ्व निगूयात नं सास तये फत ला 2 नम्बरय् वल। दीघं वा अस्ससन्तो दीघं अस्ससामीति पजानाति। आः दोस्रो प्याकेज का, छपिन्त धाये का। दोस्रो प्याकेज छु ले धायेबलय् जब न्हापांयागु प्याकेज सिधल, मला, व 1 घण्टा, 2 घण्टायागु प्याकेज मखु, गबलय् तक चाइ मखु, उबलय् तकयागु प्याकेज खः। छपिन्त सायद 1 हप्ता नं बी फु, 1 महिना नं बी फु। गुलिं गुलिं त 1 महिना नं व सासयात खंके फइ मखु। वयापिन्त 2 महिना नं याये माली। गुलिं गुलिं 2 महिना नं चाय्‌के फइ, 3 महिना नं याये माली। अय्‌जुया गुलि तक वन, उलि तक व मखंतले व 1 नम्बर प्याकेज का। 2 नम्बर प्याकेज।